आड़े आधी रात कर दिए, ठीक, घरां मन्नै ना जाइए, कोडण आई थी तू, हैं? अर जब की आई है आड़े लाग रही है, चार गोस्से नहीं जच्चे, यो थेणा भी सै, सारे काम करने, घर के काम तेरी माँ का लोग करे, तेरा बाप आओगा करण क्या तै? मेरी माँ का लोग के ब्याही जा रही है तू? क्यों करेगा मेरी माँ का लोग तेरे घर में काम? तू फूक रखी है हमारे घर ने, तो तू कर दिया करना है। तड़के ही लागू। तेरे घर का मैं करके आऊंगी के? तड़के ही लागू, धंधा पिटण ने सांझ हो जाए है, और के कोल्हू में जोड़ेगी तू मन्ने? जै धंधा तू पिटे ना, तो तन्ने मैं कहूँ कोन्या, तू करती है तो कोना बटेवणी के मैं? आधा बटोड़ा मन्ने जचाया है यो। यो जचाया, और देख लो, हैं? अरे बहाने सरावे तू, मैं बटोड़ा लगा के आऊंगी, नू करूंगी। अरे चार गोस्से तेरे क्यों आन दे? अरे हर कित्ते घर में जाकर देख लिए, बड़ी बडेरिया के काम होया करे ये, ये भी तन्ने मेरे सर गेर रखे सै। हाँ। क्यों आन दे? हाँ। तू बता ना, करया करा के मन्ने आणा ही नहीं पड़ेगा। रोला तो तेरे आड़े ही सै ना, मैं तो तन्ने सुहांती कोना घर में। अरे दो घड़ी बैठ, अरे बहू सासू की सेवा करया करे, तू क्या करे? तू तो नू चाहवे है। बंदड़ी। अगर बटोड़े ना थेवे, मैं तो गली के घर के काम या करे। कड़े से एक बात बता, कुण सी कुण मैं सेवा करूं? टूट तेरे नहीं रहे, लपना तेरी नहीं डट रही। हार सिंगार तो देख ले भाई, ऐसे मन देखियो रे गाम राम, सेवा करो इसकी। म्हारी है ना, हमारी हालत हो रही है सेवा करवाने वाली, तेरी ना। ले बैठी हमने तू। हाँ, ले बैठी। अरे आई इसी थी नंगड़ी हो थम, थारा कुछ ना बिगड़े। हाँ। धंधा तो पीट लोगी ना। क्या नंगड़े? खागी मेरा बाप का आधा घर ने तू। हाँ, तेरे बाप की लुगाई लागू जो मैं उसको खागी। कसर तो छोड़ी कोनी। रोण लाग रही थी तू मन्ने। बस फेर एक कोन लियो, कसर कती नहीं छोड़ रखी, या भी दे दो और या भी दे दो। ओ डाला हम उपाड़ा था, नु छोरे थोड़ी ब्याह लिए तने। हम बे आला सा मुंह पाड़ा था। अरे मुंह पाड़ा था तो दिया के, जो जो मांगे था वो तो दिया है ना, खाली तू नंगड़ी तू भेज दी। मेरे बाप के प्राण ले लो इबे, वही बच रहे हैं, और तो किमे नहीं छोड़ा, खा के भीतर बड़ के सब क्या इन्हें। इसी रिश्तेदारी जोड़ी थी मैं तनु को, बिचौला का बीज मरियो, तब माथा मारे मारे। ओ भाई रोई बीज मटनी, वो बिचौलिया मेरा भाई था, उसने कुछ नहीं कह देगी ना, बीच में तो पाड़ दूंगी मेरी ससुरी रांड ने। हैं, फिर क्या बिचौला बनाओगी इसने? हैं, एक छोरा हुआ तो मैं है ना गण की ठाडी आ रही हूँ, तेरे पास तो लकड़ती कोन्या ना, तेरे एक काट दी और उसका दूसरी बिठा ली छोटनी एक है, तू काट मन्ने भी देवे। हाँ तो तू इसे लक्षण करे, तन्ने भी काट दूं, वार ना लाऊं मैं। तेरा भाई कोनी सौदागर हो रहा बहुआ का, एक छुटवा हर दूसरी लेवे है। मेरे भाई तो ढंग की देखा है, मैं सुसरी ना खाए, खाता पीता घर मिल जाना, रंग बदल जा तेरे किसी पेरनी। सांग से तारा, तमी नहीं समझती ब्याह थ्या ने किम्मे। गुड्डा गुड्डी का खेल मान रख्या से, किसे के ना तम। घर नो ले, ठीक से, इसने तो मैं कर लूंगी, जाकर ना चा चू बना ले, रोटी टिकड़ा कर ले। बहुत बढ़िया, अच्छा मैं बैठ के बनाऊंगी, थे दे अपना, लगी ना तेरे कर्म में इसे। क्यों माथा लगी तू भी मारे? माथे चावल मारया कर हरामजादी, तू मारा माथा मार दी। मैं क्यों करूं? करेगी सुसरी रांड आप, मैं तो करूं, हाथ ना लाऊं। उरा रे, के बताई है डॉक्टर ने? के बताओ थी दादी, बड़गे गामड़ी में उल्टे लाग रहे हैं, उल्टे लागण में तो कसर सै कोनी। किमे कह्या भी होगा, के बात सै के ना सै, उन्हें तो सब क्या का बेरा हो सै। बताया तो सब की नॉर्मल है, पर दवाई चलेंगी। तो फिर के हो गया, इसा भूंडा मुंह क्यों कर रहा सै? सारी दवाई दुई टेम पर दुआ इसने, और इलाज करवा अच्छी तरह। तन्नू बेरा दादी, एक पत्ता तो इसा लिखा है, 500 रुपया का होगा, 10 ए गोली आऊंगी, पूरे महीना में 5000 की तो वे दवाई हो जाएंगी। तो पीसा की चिंता ना करे, तेरे दादा वाली पेलसन मन्ने मिला सै ना, मैं तन्ने दुखी ना होण दूं। बस मैं तन्नू जाणू सूं पोता पोती, तावली सी देख लियो, मेरे पड़पोता पड़पोती आंगन में खेलेंगे, सोना की सीढ़ी जाएंगी। दादी, एक बात बूझूं, मेरे शुरू ते इतने माड़े कर्म थे कि इब होए हाँ आगे? ए बेटा, कर्म तो माड़े लगा ले, पहलड़ी बहू किसी कामल थी, हैं? उसका आंधी है बालक हो जाए तो सब किम ठीक हो जाए, पर फिर माँ रांड ने वा टेकण नहीं दी, काट दी घर ते, हैं? आज यो दिन देखना पड़ गया कि भी भगवान के भूल रहा सै। मन्ने तो इसा लागे सै, कूख बंधवा रखी सी न बहुआ की, किसी ने टूणा टोटका कर दिया। दादी, कितना भगत धोरे चाल पड़ो, सब किमे तो नॉर्मल आवे है, इतनी इतनी दवाई खानी पड़े है, सारा शरीर टूट लिया मेरा तो, कति कमजोर हो ली दवाइयां तै। या तेरी सासू भी माने, पूरी खप्पर भरनी सै, या ना माने, देख, कड़े जाके न अड़सुत की पड़सुता में रिश्ता करवा सै। अरे मैं नाटी थी, मैंने कोई इसी सूधी बहू थी, इसी कामल घर में मैं हांडदी भी सुथरी लाग्या करदी। और बेटी, कर्म तो म्हारे माड़े हैं, थारे के सैं। मानू जाणू जी उंदे जी। और सारी वंश बेला सुथरा ढाल चाली जा रही, भरी खेती रे मेरे कुणबा की। ये रे कागज, किम्मे भी गलत रिपोर्ट कोनी आई दादी, सारा सब किम ठीक सै, पर के बेरा न कर्मा में के रोड़ा अड़ रहा है मेरे तो। चिंता ना करे, पीसे धेली खातर तो तन्ने जमाए सोचण की जरूरत कोनी। आगी समझ में? कितने लागो चाहे। दादी, नाजायज तो नाजायज हो है। ये रुपये 100 जगह अड्डी लेवा और किमे काम में, ये भी डॉक्टर के लगण ला रहे हैं। कोई ना, इब सारी सोची जागा कई भाई। जा बेटी, कर ले तू आराम। ले धर दिए भीतर। अर वे गोली सांझ नै ल्याऊंगा, मेडिकल स्टोर पर जाऊंगा जी। ओ तेरी माँ रांड नै मन्नै न्यू कही थी, अक मखा सै नै, इसे बहू नै टेक लेण दे, टेक लेण दे, पर भाई रोई नै वा और या लगा के काढ दी। इब तू न्यू देख, यो आपकी इसका भाई की रिश्तेदारी में तै इसनै ठा के ल्याई सै, हैं? और करम फोड़ दिए म्हारे। दादी, इब इसका तू चुप, कहूँ के? चुप हो जा तू। गेलड़ी बातां ना ठा ठा ल्या, मेरा पहले सिर पाटा जावै है। ठीक सै तो, जा चाल जा तू भी, पी ले चा पाणी। अर ठंडा पीवै तो ठंडा पी ले, फ्रिज में धरया सै। कुण लिया ठंडा? कुण लिया? मंगवा लिया मन्नै उस पे, सुबह पे। जी करा था पीण नै। फिर सूड़ सूड़ करिए, बीमार हो जाएगी ना। छाती में जाए लग गया है ठंडा। ये पीसे लाग सैं, काढ के बगा दूंगी। माँ, ये देख, ये लांबी लांबी गोली सै, ये दिन में एक लेणी है, 4 दिन की दवाई सै। ये तड़के सांझ दो बै, ये तड़के सांझ दो बै, ये तड़के सांझ दो बै। अर दवाइयां ना छोड़ा मत कर, भूल जाए तू। एक बार छोड़ते अर कई दिन के नाम की जा डसदे ही। अरे बेटा, मैं तो दवाई खा खा के कती छक ली। तो दवाइयां खाणी पड़ेंगी माई, भी दवाइयां का शरीर रह गया। अर तड़के सांझ एक एक चम्मच एक गिलास गुनगुने पाणी में मिला के या पीणी है, डॉक्टर नै कही है, या बहुत जरूरी है, नहीं तो खांसी ठीक नहीं होगी तेरी। सारी ए जरूरी सैं भाई, बुढ़ापा बड़ा न्याऊ सै। माँ। के के मैं होया ही रह सै। कह्या नहीं करै, जवानी जाके आया ना करै, बुढ़ापा आके जाया ना करै। तो के करां, इब दवाई तो खाणी पड़ेगी, मैं नहीं खाण लाग रहा सूं। कोई सी भूल तो ना गया। आए, बिटोड़ा थे आई? क्यों? मैं क्यों थे आऊं? जिसनै ईंधन की जरूरत सै, लाकड़ियां की जरूरत सै, वे थे आओ। मैं के जल के मरूंगी? अरे मन्नै के जल के मरना है एकली नै, सारा गाम जल के मरेगा। अर आड़े घर के भी जल के मरेंगे, वे थे लेंगे। ना, बिटोड़ा और तेरी माँ थे ना होगी आड़े, हैं? तन्नै शर्म कोनी आंदी? का घंटे हो गए गई नै? तू मेरी माँ तै क्यां तै पूछै रे माँ? माँ तो तू भी सै, तू थे ले। ए वा डाकण तन्नै जामण आली, कड़ै दुश्मन भेज दिया रे। माँ, बालक तो तन्नै भी जाम रखे हैं, तू भी डाकण होगी फिर, जब मेरी माँ डाकण है तो। क्यों इतनी बोलण लाग रही है? अरे, देख ले ना फिर, कोई बात सै। मैं तो आंगनबाड़ी में बैठ गई थी, वा संतोष मिल गई थी, दो चार जणी होगी, इकट्ठी होगी, बातचीत चाल गई, अपना टाइम हो गया। क्यां तै बैठ गई थी? अर के बातचीत चाल रही थी? चार जनानी दिखते हैं, रोड़े घासा घाल के बैठ जा है। इन चुगलियां न्यारा के में काम सै कि नहीं तन्नै? ये का होता ना फेंक, चार लुगाई जड़ै बैठी उड़ै चुगली चालू होगी। तन्नै अच्छा बेरा है कि मैं चुगली करके आई हूँ, कोई और भी बात हो सकै यार, तेरी की मैं सारी बताऊंगी। और तू उड़ै बिजनेस की बतलावै थी, मारण लाग रही बातां देख के। के तेरी पूछड़ कै बंधी बैठी रहूं अड़ै, माँ थोड़ी है के? अरे एक आधी बाहर बैठ उठा हो तो के जलन होगी थारै, नू बता दे मन्नै। तू बाहर रह जा ना, चली जा, ये है ना कि अपणा घरां चली जा, का स्टेशन पे चली जा, कट। हाँ ना, तम दोनों माँ बेटा मेरे पीछे पड़ रहे। अरे घर में दो रोक बहू भी सैं, उन तै भी बात कर लिया करो, उननै काम धंधा कह दिया करो। इब साबत उम्र मैं करे जाऊंगी के माँ? अरे याद आया बहू तै। वा ली के, वा मेडिकल में जा रही थी छोड़। हाँ, ली वा। तो के बताया? के बतावैं थे? फूटे भाग आली तू तो सै सत्यानाशण, म्हारे भी गैल फोड़ दिए। ईब के मन्नै के कर दिया? यो सारे घुमा फिरा के लाठी मेरे ऊपर ना छोड़्या कर तू। किम्मा कोनी बताया, किम्मा कोनी। अर देखी जागी, कद होंगी अर कद ना होंगी। कद होंगी, कद ना। वो दिखा सै, झोटी हो रही सै, झोटी। उफ, इसनै ना माँ सारे सुख चाहिए। काम करके कति सिट भी राजी नहीं है, न्यू नहीं कोई गिलास धरया उसनै ठा के इंग धरूंगी, पटक दे ना। सिंगरी डोरी हांडे जागे बनारसी साड़ी पहर पहर के, अर कोई किमे कह दे, इसकी खाल में आग लाग जा, रावण सा जलण लाग जाए इसका। अरे सिंगर डोर लेवा तो अच्छी ले, सुहागण भागण सै घर में अच्छी लाग हांडदी फिरदी, पर या किसनै कही सै 6-6 घंटे घर तै बाहर रह। घर में बहू याणी स्याणी सै, उननै किमे काम बतावै, किमे सिखावै, यो लखण कोन्या इसनै। लखण नाम की तो इसमें चीज भी कोन्या। अरे माँ, दुनिया पर थे हो है, इसी भागवान भागवान लुगाई आ जा है, घर नै स्वर्ग बना के राखै है। मेरे फूटने थे ये, मेरे याणी थी ये यार। खामखा का खड़पा बंध गया। अरे बोलण का इसका सुख ना, काम का इसका सुख ना, किते बैठण उठण का इसका सुख ना। धोरै बैठ के दो घड़ी ले बूढ़ी म्हारी सासू सै, पाँ दाब द्यां, कड़ दाब द्यां, हैं, बस एक पतर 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 जबान इतनी सै, बेरा ए ना राम नै सब तै बड्डी जीभ इस ताहीं दे दी गई। अरे ऊं सोचै है, या गोदिया में पोते पोती खिलावै। एक बात बता माँ, इन बहुआं नै थोड़ा आराम मिलेगा, जब तो इनके शरीर ठीक रहेंगे। ये कोड बे तड़कै उठै है, सांझ कोड बे ये सोवै सैं, साबत दिन न्यू लागी रहेंगी। ये माणस सही है, रोबोट थोड़ी सै, मशीन सही है। काम में ये बहू ये पेल राखी सै, इसके तो टूरे खत्म कोनी हो। आज न्याली धोरै गई थी, आज भतेरी धोरै गई थी, आज संतरा धोरै गई थी, आज सुदेश धोरै गई थी। आज सेब धोरै गई थी, आज केला धोरै गई थी। बस यो ही काम रह गया भाई। सत्यानाशन की तेरी। असल तो तेरी जड़ कोनी, यो बैड़ का तन्नै पाल राख्या है ना, मर आलो था गुद्दी में सिर लागे, दो चार बचांदणा कर दे, कित तै ना जागी। माँ, तन्नै बेरा कोनी है किसी है, मोटी बुद्धि की सै। एक बार ठाया था, बिजली का मीटर पकड़न भाज ली थी। उस दिन तन्नै न्यू कही थी, हक हवाला है या, इसका हाथ मत लाइए आज और पाछे, नहीं तो के बेरा के कर जाएगी, मुंह काला करा देगी, सारयां नै भीतर करवा देगी। उस दिन पाछे मन्नै तो कान पकड़ लिए, माँ, भीत का मुक्का मार सकूं हूँ, इसकै आंगली नहीं ला सकता मैं। ठीक सै भाई, भुगत ले जिसी सै उसी, मैं तो कोई दिन की सूं, मर जांगी, अर या तेरी छाती फूकेगी फिर। ठीक सै माँ, कोई ना, तू तो न्यू कह के अपणा पल्ला झाड़ दे है, फंस तो मैं गया ना। तू भी बेरा ना के सोचा था मन्नै न्यू था, अगर मेरी माँ रिश्ता करेगी तो मेरी खातर लुगाई आवेगी, तन्नै तो मेरे घर में मेरा लोग ल्या के टेक दिया, या ना बसण दे मन्नै, एक बात भी ना मानती। अरे ठीक सही, बांध दिया कि चाल भीतर बैठांगे। अरे चाल, तन्नै मैं गुनगुना पाणी में रेत बड़ागा। हाँ, दवाई भी पियाऊंगा, चाल तू आप तो भूल जाएगी। के चाहो तू, हैं? अरे कौन सी बीमारी पाल ली जो एक साल हो गया तेरे ब्याह नै, एक बूंद पैदा नहीं कर पाई तू, हैं? लगवाने शुरू कर दिए तेरे रुपये। चाहवै के है, डी बिठाओगी के म्हारी तू? माँ, मैं तो किमे ना चाहती, पर सारी रिपोर्ट तो मेरी नॉर्मल आवे है, बिना बीमारी मैं तो दवाई खाऊं। अच्छा, कहना के चाह रही तू, हैं? ये है ना, तू न्यू सोचती हो जो तू कहेगी अर तेरे भुलामे में मैं आ जाऊंगी। एक नै काढ सकूं ना, तो इस बाबत मैं दूसरी नै भी काढ सकूं और तीसरी घर में ल्या के बैठा सकूं सूं। हाँ, चौथी, पांचवी, कोई तो कहा सत खसमी, सत लुगाई बनाओगी अपणे छोरे नै। एक बात बताऊं, बीमारी इसकी देह में कोन्या माँ, बीमारी तेरे दिमाग में है। मेरे दिमाग में तो बीमारी है, पर तेरे दिमाग में कौन सा कीड़ा है जो हम दोनों बात करण लाग रही है, तू बीच में बाधा डालण लाग रही है? क्यों, क्यों कूद्या रै तू बीच में? मेरे तो कीड़ा है, पर तेरे गुण लागेगा, तेरे कर्म इसे हैं। थोड़ी बहुत शर्म आ ले, तन्नै न्यू सोचनी चाहिए, अक तेरे इसे कुण से बुरे कर्म हैं जिनकी सजा बाळकां नै मिल रही है। मैं तो सुधारण तै गई, और बिघन के बीज बोण लाग रही तू, क्यों गैल पड़ी रहे इसकै? मेरा गुण जो लागेगा ना, के तो वो अपने शरीर नै खाया करे, पर मेरा गुण ना तन्नै खागा। चुपचाप रह जाइए। और तू के तीसरी तेलन हो रही है? अरे, मेरे तो सारी स्टोरी समझ में आगी। तू है ना चाहती ना अक इस घर में एक औलाद और पैदा हो जा, तू तो के मना कर रही है? के खुआ प्या होया तेरे ती? हे भगवान, सारा दिन बटर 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 बटर, ये लखना नै पिया चुप भी राख्या करे। मैं के खुआऊंगी, जब मैं खुआऊं और ना, सब तै पहले तो तेरा लक मैं तारूं और तन्नै स्वर्गवासी करूं और मेरी तो चालदी तो कोन्या। तेरी चालै भी कोन्या, सपने तो ले रही होगी खूब। तू है ना, मन्नै किमे खवाओ भी ना, या सपने में सोचेगी कि या मर जा, मरूं कोन्या, मेरी तो उम्र लंबी होगी। राम बेट रहा तेरे मर के मेरे बाग में। हाँ। वो भी ना उठा ऊपर। माँ। मेरा अकल यारी नीचे सही है तो। हाँ तो ठीक है ना, भगवान क्यों, अरे भगवान अच्छा नहीं नीचे रखा, तेरे कैसे भूंडिया ठाएगा। माँ, मेरी वजह तै ना लड़ो, ये तो भगवान के हाथ में है, बालक देना। भगवान कल्याण पैदा करेगा। तू कोन्या वजह बावली, ना तो सींग मारना कोई ना कोई चाहिए। सींग मार, या ना होती न्यू बिना। सींग मारने तो तन्नै कोई ना कोई चाहिए। तू बोले क्या ती है मारती? मेरे लेण दे मेरा ढूंढ में, मैं न्यू कहूँ किसे नै बस लेण दे तू, कि छोरे नै ना खराब करे, इन्नै और बधाए देगी, फिर कोई तीसरी ले आवेगी, और मैं न्यू कहूँ कोई इसी आ जाएगी, तन्नै लपेट जाएगी। तो एक थोड़ी सै के कोशिश, तन्नै तो बतेरी कोशिश करी, तेरे लपेटे में आगी, आऊं भी कोना, नागण सूं तन्नै डस लूंगी। 2-4 साल और काट ले अंगाई, फिर यो तेरा फणसन है, यो रेंगता हांडेगा, फिर देखूंगी बुढ़ापे में सेवा किस पे करवावेगी। मेरी तो लागे ना तू सोक भी। ओ मेरी तलाकण, जै जिस दिन फण उठ गया ना, तो पहला डंग तेरे ही मारेगा, समझ में आई? तू तो मेरे तै बात मत करया कर, और मैं इस तै बात करण लाग रही हूँ, बीच में बोलिए ना। ए बेबे, जब तक चुपचाप सुनेगी ना, या तेरा सर के ऊपर न्यू ही तांडव करेगी। बोलना सीख ले, जब बचना है तो, ना बजाया मन्नै भी दे। बजा तो मैं भी दूं, जितने तेरे पर आसमान में उड़ रहे हैं ना, इन परां नै कटवा के मानेगी तू। सुन मेरी बात, बतेरे दिन हो लिए मन्नै देखते, सोचते, विचारते, पर ईब कान खोल के मेरी बात सुन ले, जब नौवें महीने मेरे ती पोता ना दिया ना, तो फिर देख ले तेरा क्या हाल करूंगी, समझ में आई ना? इस घर में ना तेरी चैनी सजवा दूंगी मैं। मेरे के हाथ में है, जो चाहूंगा पकड़ा दूं ना बालक। या तो भगवान की देन है, कद मेरी गोद भरेगा। मैं न्यू कहूं बाबू, जमा सस्ते रेट में लिया है, बताइए कुलदीप। और के? तो भाई ठीक सै, फिर ले आए तो इन्हें खेत में तो पहुंचाओ। आज छुट्टी रही, तम दोनों जने घर ए ना सो। बाबू, मैं घर नै कोनी, भाई साहब है घर नै, मन्नै तो किते बाहर जाणा है, सीधी बात है। किते बाहर कोनी जाणा बाबू, इसनै एक्टिंग करण लाग रहा फालतू की। चाल पड़ां गेल खेत में, एक दिन छुट्टी मिलै है एतवार की, आज एतवार ना है। इसतै न्यू बोल ले बाबू, काल मोटरसाइकिल पे एकला दुखी होगी, गल में टांग के ले गया इसनै मैं। हाँ, एकला ले। गेली भी कोनी गया अगला मेरे। अरे गल में मोटरसाइकिल पे इसने टांग के ले आया, तू और तेरी मोटरसाइकिल के माँ के लिकड़े नहीं। एक्टिंग कर रहा है, एक दोस्त था इसका गेल इसका। कोई एकला ले जाए, बता बाबू, क्यूकर ले आया बाइक पे हो? भाई कोई बात ना, तू मन्नै एक बार न्यू बता जाएगा भाई, तन्नै के काम सै इसा? बाबू, हम किते मंदिर में जाके आवांगे दोनों जणे। भाई मंदिर में भीख मांग के ले आओगे? छुट्टी का दिन सै तो एक आधा घर का काम नहीं निपटा सकते तुम? बाबू कोई आए देख ले, मेरे सिर पे चढ़ा रहो, दो चार जिब्बे सुणा दे, इन तै कदे किम्मे कोनी कहे हो तू। तो काम ना करेगा तो कहोगा बाबू, है ना? बेटा मैं तन्नै कहता कोन्या, मैं तो सिर्फ तमनै एक छोटी सी बात समझा रहा हूँ। अर तू आंख्यां में मत आ जाया कर माड़ी सी बात होण तै। तू न्यू बता, वो दफ्तर में तेरा वो सीनियर की गेल्या के चाल रही थी, वान बन सी वाइफ ठीक सै के? ठीक सै बाबू, हो ली वा मैटर सोल्व म्हारा। भाई एक बात बताऊं, इन सीनियर सानियर तै बेटा थोड़ा सा बणा कर राख्या करो तुम, इसा रास्ता होया करे, ये ऊपर के में शिकायत शकूत ला के झूठी साची और बिना बात में नौकरी के घाट हो जाए। न्यू किमे करेगा 24 बाबू, मैं इसा दबके रहणी हम कोनी, किमे काम में कमी कोनी, बूझिए पूरा स्टाफ में, ऑफिस में आ जागी। ना, वा तो मैं जाणू सूं मेरा बेटा, काम में तो तुम दोनों में कोई कमी कोन्या, काम तो तुम बतेरा करो, बस घर का ही काम एक आधा कोन्या निपटाते, आड़े जाके बस मेरे भाग फूट जाए। 6 दिन नौकरी कमावां, एक दिन छुट्टी मिला है, सारा खेत का काम संभाल लिया है, पाइप ले आए, एक तेरा बेरा कड़े तै ले आए हैं, छतरानी धोरै तै ले आए हैं, महेंद्रगढ़ धोरै तै, बूझिए कित दुखी होया है, यो छोरा भी दुखी होया है। अरे तो फिर के हो गया, ले आए तो इसने आड़े धरण खातर ले आए थे। एक बात बूझूं? बूझ भाई। वो काका रामकिशन है, तेरे कन सांझ की टेम पै आ ले 6 बजे, सै के किमे जुगाड़, इब उसने के पाछे कोल्हू में पिसवाया होगा, यो काम करवा ले उस कने। हाँ भाई, म्हारी बराबरी करोगे के तुम? अरे कोड उम्र सै उसकी, पाछले महीने उसकी कमर का ऑपरेशन भी होया सै। उसने मैं न्यू कहूंगा कि भाई इसने ठवा और खेत ही पहुंचा। अरे शरमा ल्यो किमे, काम कर ल्यो किमे। अरे न्यू कहा करे, बुढ़ापे का तजर्बा बोल्या करे और जवानी काम करया करे। और तुम कति नहीं करके सड़ांते। कित्ते ना मरे इस राम तै। Our new बता बाबू, जब सांझ को घूंट पीवै है, जिब कुकर उसकी आसंग हो जा है। भाई कुलदीप, सारी बात छोड़, मन्नै न्यू बता बाबू, तू जा खेत में कदी बार, देख तो के चाल रहा खेत में, के नहीं है। 10 फीट वाले गेट पर 24 घंटे बेइज्जती करवा रखी है भाई। इतने मुंह मारे तो आसन देते, लड़ाई झगड़े न्यारे। बाबू, मन्नै कर रखा गाड़ी आला कन फोन, वो खान साहब आण लाग रहा है, तेरी बोड़ी अर मैं जावां खाटू श्याम धोक मारण का। इब ती तो मैं न्यू सोचूं था घर नै ना बता के जाऊं, बाकी बता भी दी है, अपणा करो तो कर लियो और ना करो तो टाल कर दियो। भाई ठीक सै, ठीक सै। कोई दिक्कत कोनी कुलदीप, कर लें काम, आड़े पड़्या ना है। तू भी जा भाई, तू भी घूमे किते। मैं कोनी, पहले खेत में काम निपटवाऊं ना, सुनाओ, मन्नै बेरा है, पाछे बोलेगा, बड़बड़ाओ ना खामखा। हाँ ठीक सै, कोई ना, तू एक काम कर भाई, बाहर तो, अरे पड़ोस में तो पप्पू वाला छोटा हाथी ठा ल्या, उसमें गेर ले चलेंगे इसने। ठीक सै। जा बुला ले उसने। अरे घलवा दूंगा मेरे बाप और के पेशाब तै चलेगी वा गाड़ी। थारी माँ नै ना जमा छाती कै पैर लगा दिए। एक बात बताओ, मेरी माँ का फोन आया था, उननै न्यू कही थी, भाई राती जगा करा, छोरी छापरिया का आणा जरूरी है, छोरी नै भेज दे। पर दे न्यू बोली, बोले आग कोन्या लागती थारै, नास कोन्या होता, राती जगा करे तो पाप ना धोवै, अड़ंगा मेरा सरका दिया। ये कोई बोलने के तरीके हैं? तो क्यों सुण्या करे? मन्नै तो बेरा ही ना पाटा, माँ नै कोई फोन करया, अर मेरी माँ तो मैं रो राखी, मारी घर ना करा कर। वा बेचारी न्यू सोच जाए, घर में बड्डी है, उसतै पूछना जरूरी है। वा तो इज्जत दे, पर तेरी माँ का जब ना होती। ठीक है, तन्नै बेरा ना, माँ तो न्यू बके जा किमे किमे। अगली नै बुरा तो लगे। एक कान तै सुणे, एक कान तै काढ दे। स्याणा, तम तो बात है ना, टालण लाग रहे हो। मैं टालता कोनी। जवान दो बेटे हो, खसम तेरी माँ का सर पर आया, इन्हों के काबू में ना रही के या? आए ना रही, आंधी तो न्यू बोलती कोनी थारे तै, जो करी बोलै है। फिर थारी कमी सै, हैं? किन्नै कहो? के कहवां मैं? लोग तमाशे देखे हैं, आखण के बुढ़ली काबू की कोन्या जमा भी, किसे ना बसण देती। इब तो आदत हो रही है, कति पक रहे हैं माँ की सुण सुण के। बस, थारी तो सधगी या बात कह के, मैं क्यूकर साधूं? सारा दिन की छाती पर मन्नै रहणा पड़ै है। तू तो अपणा तड़के बैग ठावै और सांझ नै 5 बजे घरां बड़ै है। तेरा तो काम चाल्या चुल्या सै, पर मेरा जीणा हो रहा ना इस घर में हराम तो। ना, इब आगी समझ तेरै, आगी होगी। पहले लगवाऊं था ना मास्टरनी स्कूल में, उड़ै कर लेंदी काम। अच्छा, मैं बैग ठा के तेरे बराबर तड़के स्कूल में चली जाती। घर का काम, ये छोटणती नै मार देगी एकली नै बेचारी नै, जी ले लेगी इसका। तेरी माँ नै हाथ लगाती क्या है के? ये म्हारा दो जणियां पर जो काम नहीं संभल रहा, वा एकली क्यूकर करेगी? पर जो काम बनता ना वो कर लिया करो ना, अपणा रहण दिया करो, अपणा आराम तै सोया करो। डल बेचारी दवाई खुआओ, हम तो सो जावां और हम तो कोई सोण भी देवे। बालक तो होगा बोल्या, उनकी दवाइयां तै बालक होंगे। दवाइयां तै बालक होया करैं के, हैं? इसके कर्म सही हों भी कोनी। ठीक है। रहण दे तू, तन्नै जाणा है, करणा है? जाणा मन्नै तो। हाँ तो जा अपणा, कोई दिक्कत कोनी। अरे मैं संभाल लूंगा। किमे कोनी रो, मैं संभाल लूंगा सारी इज्जत। तमाशे तो देखी, जो इसने तमाशे करके मेरे घर फोन खुड़काया है, मैं बताऊं, तलाक आओगा और सीधा। अरे मन्ने के, मेरी के गलती, मन्ने पता नहीं, माँ ने जो गलती करी तो मन्ने की सजा देण हो रही फिर तू? डांट अपनी माँ ने। माँ तो, तू मेरी बात सुन, तू बैग ठा, चल मैं तन्ने छोड़ आऊंगा अड्डा ते। चल, आजा। ठीक है? होले होले करता, होले होले। हाँ, और माँ की भड़क ना यार इतनी, माँ तो नुए बेकड़े किमे किमे। माँ, तू अपनी हरकत तै बाज आओगी कि ना आओगी, नू बता दे मन्ने। मतलब तन्ने चलाणी ही अपणी है, अपणी ए मनमानी तन्ने करणी सै। जब मन्ने एक बार नू कह दी थी, अक बहू ने नहीं जाणा तो नहीं जाणा, और क्यां ती गई है झोला ठा के अपणे घर ने? क्यों ना जाणा, किमे वाणा ठाणा तो जाएगी। अरे एक छाप के माँ बापां के, हैं? तू भी तो तीसरे दिन ठावै सै झोला, चल जा सै तेरे पीहर में, तन्ने कोई रोकणिया कोनी के? माँ, तू रोकण आली बैठी थी, अर तेरा जब जी करया करता, जब मन्ने भेज्या करती, अर जब जी करया करता, तू पैर देने नाट जाया करती। तेरे ऊपर तो होके ना गई मैं कद्दे भी। ये वे तेरी पुराणी परंपरा कड़े चली गई, हैं? जब मैं ब्याह ली आई थी, जब तो तू सारी परंपरा चला रही थी, ईब क्यां ती भूल गई उनने? तू सांडणी ना तो कद्दे पहले बस की थी, अर ना ईब, ना छोरे का बल मानदी, अर ना मेरे, तू सै हर्या बैठ का। माँ, थोड़ी बहुत और भर रही हो ना, तो भी फेंक दे। तू है ना, कदे तो बख्श दिया कर। अरे बहू मेरी इज्जत क्यूकर करेंगी, तू करवाण ना देती। मैं न्यू कहूँ सूं, सुथरे ढाल बस जा और बस लेण दे ना। माँ। और टिक के खा ले, बालक घर ने पीहर भी जाया करे, किमे वाणा रे, ठाणा रे, और किसकी छोरी ने बुलाएंगे? भाज के ना गई मैं, बसाए राख्या है। अर मैं न्यू कहूँ तू भी बस लेण दे मेरे छोरयां का घर, क्यों उजाड़न लाग रही है तू? अरे बूढ़ी ठेरी है के माँ, बढ़िया राह की बात बताया करे, पर तू तै ये बहुआं ने मेरे सिर पे तारण लाग रही है। ये काल ने दाऊ उल्टी बोले है मेरे तै। तेरी जबान का लगाम कोनी, या बुलवावै है तेरी चांच, या लपर लपर करे है ना घणी, ते बहुआं ने भी बुलवावै सै, अर मन्ने तो तू थप्पा ही कहती। हाँ, तू आज कह ले, काल ने तेरे सिर पे भी मूतैंगी ना, जब बेरा लाग जाएगा तन्ने ये। मैं तो कै दिन की सूं, मूतै तो तेरे गी। ये तो ये मुतवावै तू गी जब तू ना टिकती माँ, जुकर मैं कहूँ ना, मैं करूँ हूँ, उस पर तो तू होणे ना देती घर में। बड्डा स्याणा जो होया करे ना, अपणे फर्ज निभा करे, वो सुथरा ढाल निभा ले, प्यार तै बोल्या कर, सुथरी ढाल बैठ के समझाया कर। वो तो लखन तेरे में सै ही कोनी, सारे दिन टोरा फोरी में नू, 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 यार गिरकाने तो किमे ना हो। प्यार की भाषा कोई समझता कोना, प्यार की भाषा कोई समझता कोना, लट्ठां की बातां मानै सै। गुरुद्वारा कोनी यो, घर सै, आगी समझ में? अरे प्रेम तै समझेंगे बालक, अर वा बीबी रानी जाई आ रही सै तेरी आस पे, तन्ने माँ कह सै, वो माँ आला फर्ज भी निभा लिया करे। माँ आले सारे फर्ज निभा रखे मन्ने, तू उनने बैठ के समझा, अक बेटी आले फर्ज या बहू आले फर्ज भी निभा जाणे। सिखाया कर उनने किमे। मेरे कान ये डिड्डे काट काट की बात ना करे, अच्छा? ना मरूंगी को तू मुंह के ऊपर है। एक ही कोई नहीं सी, आराम तै बात करती करती सिर पे बैठ गई। माँ, तेरा सिर है ना, मैं 24 का चौतरा कोना है, जो मैं बैठी हूँ, अर तन्ने आज ती बैठाई भी कोना। तन्ने बात कर ली के कदे मेरे तै प्यार तै आराम तै, जो मेरे तै मैं उम्मीद ला रही है, मैं अपनी बहू तै प्यार तै बात करूंगी। तलाकन तै बोलण जोगी सै के प्यार तै, हैं? एक भी काम कोनी तू ढंग का करे, सारे उल्टे काम करे। हाँ, मैं तो मेरी माँ ने उल्टी जाम रखी सूं, ठीक, अर उल्टे करूंगी, समझ में आगी? वो सारे हरियाणा जाम की म्हारा बगा दी, म्हारे फोड़ दिए। माँ देसी की माँ आठ साथ है, खप्पर भरणी क्यों है, देख लियो, बटोड़ा मत तो गोसे लकड़ेंगे, और इसका थोबड़ा मत अंगारे लकड़ा है। सुनो के, दो दवाइयां के पत्ते खाली हो गए, जाके ले आओ। इसे तावळे खत्म हो गए, और दिन तो लेके आए थे। तीन टाइम की दवाई खाऊं। बता, ये और खर्चा आ गया जीना, एक एक रुपये ही मुश्किल हो रही मन्ने तो। तन्ने तो खर्चा की पड़ रही है, अब मेरा शरीर सारा खाया जाण लाग रहा है दवाइयां की वजह से। मेरी माने ना, तो इब दवाई लेण ने रहने दे, जो किमे होना है कि ना होगा, भगवान भरोसा छोड़ दे, होगा तो ठीक और ना होगा तो भी ठीक। और के करां, कितनी दवाई खावां, कितने चक्कर काटां डॉक्टर के, बताइए एक बार। मेरे तो नू समझ में ना आ रही कि भगवान ने मेरे किसे लेख लिख राखे हैं। हाँ। जो रोना है, रोना लिख राखे है बहुत किस्मत में। बढ़िया। तेरे तो कर्म किसे लिख राखे हैं, किसे नहीं। मेरे भी तो देख ले, तेरे तै घणा दुखी तो मैं हूँ। दूज बर का थप्पा ला मेरा लाग लिया और किमे सारे काम हो लिए। अरे तेरा कम तै कम ये कलंक तो कोन लाग गए। लुगाई खातर सबतै बड़ा कलंक बांझ होवे है, और वो कलंक मेरे ऊपर लाग गया ना, तो लाग के जागा, हटे कोनी फिर वो। तमन्ना, बड्डे स्याणे नू कहा करे, सदा एक सी किस्से की भी ना रही, अर टेम तो कदे अच्छा तो कदे बुरा, ये मोड़े निभाई हो हैं। आदमी माया ही करे, अर हमने इसे राम के दांत कोन तोड़ राखे, अक सारी उम्र तू बांझ रहोगी अर मैं बाप ना बन सकूं। कदे न कदे मालिक म्हारी जरूर सुनेगा। तो के करां, कदो आवेगा वो टाइम? दवाई सारी आपां ने खा के देख लिए, सारे ढाल के टेस्ट आपां ने करवा लिए, इब तो एक रास्ता और दिखे है। दादी कहवे थी ना, के बेरा मेरी कोख बंधवा राखी हो, किते स्याणे सपटा के बेरा पड़वा ले, करवा ले किमे जापता। वो ना, सही कहा करे बड्डे स्याणे, जब उल्टे लागे ना, आकटे का भूत बन जा। मन्नै ना कदे भी इन बातां पे विश्वास ना करा, अर मैं ना मान्या करदा कि ये सब चीज होंदी होंगी, लेकिन वो है ना, मजबूरी बेरा कोनी आदमी तै के करवा दे। जिस ढाल तै स्थिति चाल रही ना, इब तो मन्नै भी नू लागण लगा, अक जरूर किमे न किमे गड़बड़ तो है। ये तो है, पर एक औरत संपूर्ण जब होया करे, जब वा माँ बन जाया करे। जब तक वा माँ नहीं बनती ना, औरत अधूरी रहा करे। बावली बात नहीं करया करते, ना तेरी गलती, ना मेरी गलती। तू भी नू चाह है अक मैं माँ बनूं, अर मैं भी नू चाहूँ मैं बाप बनूं, लेकिन इब कर्मां का आगे अर जो म्हारे माड़े लेख सै उनका आगे हम करां तो करां के, नू तो बता दे। मन्नै तो नू लाग्गै इब किमे तो माँ धोरै ढका भूल रही है, के तो देवी देवता करणा, अर के फिर मेरे में गलती है, वाए बन गई, किमे तो लोह खोटा अर किमे लुहार, दोनों काम हो गया आड़ै। तो श्याणा, इब के कर सकां आपां? जड़ै ती अपणी बणै थी, आपां नै खूब करया है, किमे कसर ना छोड़ राखी। ना बावली, गलत कहण लाग रही तू। कसर तो रहगी किते न किते, पर इब उस कसर नै मैं ही पूरी करूंगा। डॉक्टर के जाके अर मैं मेरा खुद का चेकअप करवाऊंगा। जरूरी थोड़ी है किसे लेडीज में दिक्कत हो सकै, अरे जेंट्स में भी तो दिक्कत हो सकै है ना। ना श्याणा, तू टेस्ट ना करवाइए, चाहे टेस्ट किसे ना करवा राख्या, घर में बेइज्जती हो जाएगी। बावली हो रही है, बेइज्जती की के बात यार? बीमारी तो किसे में भी हो सकै है, कोई भी आदमी बीमार हो सकै है, किसे में भी किसे चीज की कमी आ सकै है। और ये जो डॉक्टर हैं, ये किस चीज खातर बनाए हैं? डॉक्टर भगवान का रूप हो है। चेकअप करवावांगे, दवाई पाणी चलेंगी, जो कमी होगी तो सही हो जाएगी। शर्माणा के इसमें? ना, किते नहीं किते बाय चांस भी कमी लिकड़ गई ना, तो मर्द की इज्जत रह जा, कुछ इज्जत ना रहती। और सबसे बड़ी फिर लुगाई की इज्जत ना रहती। बोली बात नहीं करया करदे, ठीक सै। आज तै 50 साल गेल्यां चालण लाग रही है, आज के जमाने में इसी सोच किसे की भी कोनी। ठीक सै। नू ज्ञान कर। आपने जो अच्छा लगा, आप वो कर लियो। आज की तो दिन छिप गया, तड़के सवेरे पहली रोटी पाणी बणा दिए, नहा धो के कित्ते भी कोन जाऊं, पहला काम यो ए करूंगा, बूझ लूंगा सन यार दोस्तां कन कोई ढंग का हॉस्पिटल होगा तो, अर जाके चेकअप करवाऊंगा अपणा। ठीक सै, फिर दवाई के पत्ते जरूर ल्या दियो। ला दूंगा, टेंशन लेने की जरूरत कोनी, खा पी मस्त रहा कर। के चाहो तू? हैं? के हो गया माँ? के करके मानेगी? इब तो मन्ने किमे कही भी कोना। तू तो किमे कहे भी कोना, मैं तेरी बाट देखे जाऊंगी, हैं? नू बता, अरे दोनों के दोनों मेरे माथे क्यूकर मंडी गई? एक का तो औलाद सै, वा चप्पर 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 बेलखणी किते की, उमे लखण नहीं, ना बात करण का, ना उठण का, ना ओढ़ण का, ना पहरण का, क्याहे का भी तो कोना। और तू, तू औलाद नहीं दे सकती। अरे थमने कड़े कड़े तो रोऊं मैं, लिकड़ जा, मरती भी कोना, मैं तो दोनों छोरयां ने ब्याह लूं अपण्या ने। के करके मानोगी थम? बकस दो मने, हाथ जोड़ूं, कहो तो मैं तेरे पां भी पकड़ लूं। ना माँ, फिर मने न्यू तो बता दो, मेरी इसी के गलती होगी? तेरी आप मने सुनाते रहो, कदे प्यार ते भी ना बोलो। इसे लखण ना कर रही तू, इसे लखण ना कर रही जो तू, तब मैं प्यार ते बात करूंगी, ठीक है? हाँ, तू उसने, तेरी दादी ने चढ़ा रखी हुई सर पर, तेरे सुसरे ने चढ़ा रखी, तेरे लोग ने भी चढ़ा रखी होगी, पर मन्ने जो चाहिए वो जब ती तू ना दे लेगी ना, मेरे दिल में जगह ना बना सकती ना तू। और वा तो बोलण की बैड़ी सै और हरामजादी, वा तो कदे दिल में बैठी ए कोना और कदे ना उसने मैं बैठाऊं। और सेवा पाणी की तो थारे ते मैं उम्मीद राखूं है के, क्यों? वा तो करे ए कोना। तन्ने मैं राखूं नहीं, समझी? माँ। लिकड़ जाएगी कि मन्ने तू काढनी पड़ेगी। मन्ने के कमी छोड़ राखी सेवा पाणी में भी? आगे तो आगे सारा काम करण लाग रही हूँ, जो भी कहो। कहण ते पहला आगे चीज हाजिर होण लाग रही है, फिर इसा के रह गया जो आप मन्ने कोसे जाओ? के देण की बात करी है तू? अरे तेरे ते एक औलाद चाहिए थी मन्ने, 1.5 साल हो तेरे ब्याह ने फूके, तेरा एक औलाद भी पैदा नहीं हो ली है, तो तन्ने के दे दिया? अरे औरत का सुख ना जब माँ बन जाया करे ना, जब होया करे। अब बांझ किते की, डूब के मर जा। माँ, तेरी बेटी जिसी हूँ, मन्ने बांझ तो ना कहवे, आज नहीं तो कल बालक तो होए जांगे। ओ निकम्मी, बेया, बेडल रांड, 1.5 साल हो गए तेरे ब्याह ने, ठीक? ये टेंट में धर लिए तने 1.5 साल, कद बालक पैदा करेगी, कद मन्ने गोदी में देगी पोता मेरा? माँ, इसे कड़वे बोल ना बोले, जो मेरी जीण की आस ए ना रहे। तो मर जा। कदी खत्म होती जाऊं मैं भीतर ते मैं। अरे मैं नू चाहूं तू खत्म हो जा, कद होगी, कद पूरी होगी, नू बता दे। माँ, मन्ने थोड़ा सा टाइम दे दो, मैं तेरे पे थोड़ा सा सहारा मांगू, मन्ने वो दे दे, मन्ने बहुत जरूरत है सहारे की फिलहाल। ना, के सहारा दे दूं? तेरे नाम के बालक मैं पैदा कर दूं? कौन सा सहारा चाहिए तन्ने मेरे ती? अरे खवाण लाग रे, प्याण लाग रे, तन्ने मेडिकल में भेजण लाग रे, तेरी दवाई पाणी सबके मैं चला रख्या है। के चक्कर सै? इतने एक बालक पैदा नहीं हो लिया तेरे तै, के करेगी तू और? लिकड़ जा तू आड़े तै, मन्ने अपनी शक्ल मत दिखाया कर। जब भी मैं तेरी शक्ल देखूं ना, बस मेरा छो है ना, इतना हो जाए, तन्ने जी तै मार दूं मैं। कित लिकड़ के जाऊंगा मैं? इस घर में ब्याही आ रही हूँ, मेरा दूसरा कोई ठिकाना ना है। आड़े तै लिकड़ गई तो मैं किते नहीं जा सकती। क्यों, माँ बाप कोन्या, अनाथ है के तू? लिकड़ जाए तो ठिकाना कोन्या तन्ने? अगर नू कह दे ना, वे भी ना उठे तन्ने। बोझ थी तू जो मेरे मत्था मंड दी। अरे या बीमारी सै तेरी, बीमारी तू एक किस्म की। माँ, शांत हो जाओ, मैं पूरी पूरी कोशिश करूंगी आपने खुशखबरी देने की। मन्ने तो उम्मीद खो रखी सै अक तेरे तै मन्ने कदे खुशखबरी मिल लेगी। जिस तै खुशखबरी मिल ली, वा हरामजादी पूरी पक्की, वा तो एक बात तले नहीं पड़न देती। चप्पड़ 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 इतनी बोलै सै, इतनी बोलै सै, मेरा जी कर जा उन्ने भी जान तै मार दूं, तन्ने भी जान तै मार दूं। कोई बात और मैं खुद जेल में चली जा। ना माँ, इस तरह ना बोलो, मैं आप खातर चाय बना दूँ, आ जाओ। ठीक सै, बना दिए। अच्छा, नू बता, कुलदीप कित जा रहा है? वो तो हॉस्पिटल में जा रहे हैं। हॉस्पिटल में? तू तो आड़े है, वो हॉस्पिटल में के करण चला गया? अपना चेकअप करवाने जा रहे हैं। के कही? अरे बेशर्मी की तो तन्ने हद पार कर दी। मेरे खानदान में मेरे छोरे चेकअप करावेंगे, हैं? अरे बेशरम, तन्ने या बात कहती हाण तेरी जीभ क्यों ना कट के पड़ गई? जो तू इतनी बड्डी बात मेरे तै कहण लाग रही है, एक कसर रह रही थी बस, जो तन्ने ये पूरी कर दी। तन्ने जी तै मारूंगी हरामजादी तू। मेरा छोरा तन्ने भेज किस तरह दिया? ले लिया लपेटे में। अर मेरा छोरा चल्या किस तरह गया? उसने मेरे तै क्यों ना रागड़ गाया यो, अक या रांड मेरे तै नू नू करवाण लाग रही है? तन्ने बहकावे में ले दिया मेरा छोरा। ना माँ, हारी बीमारी तो के बेरा किसके लाग जा, एक बार चेकअप तो करवाण गया है। फिर हारी बीमारी के घर तू सै, मेरा छोरा कोन्या। बात सुन ले, जै मेरा छोरा, उन्ने फोन कर कर बुला दे, जै चेकअप हो कै ना कुछ और बात होगी ना, तन्ने जी तै मार दूंगी। कमी होगी ना तो तेरे में होगी, मेरे बालकां में कोई कमी नहीं सै। समझ में आई? फोन करो उधर। हरामजादी, इसे इसे के लक्षण करेगी, जो धरे जा ना ठाए जा ना। बेलखणी बेहया तू, करम ठोक, आगी तू। माँ, मैंने समझाई थी उससे, अब तू ना जाइए हॉस्पिटल में, वो ऊपर तै हो के अरे राण दे तू, तन्ने समझाई थी, मन्ने बेरा ही बिघन की जड़ तू सै, तन्ने भेज्या मेरा छोरा, ना मेरे छोरे के आज ती दिमाग में ना आई, मैं अपना चेकअप करा लूं, हैं? तन्ने दिमाग में डाली सै। तू मर जा, तू लिकड़ जा, तू क्यूकर मर जाएगी, मर जा तू, हरामजादी, तन्ने मैं बताऊंगी। ओ, कड़े चाल्या? पुराना? माँ, तेरे तै सौ बै कह रखी, मैं किते जाऊं जिब कड़े ना मारया कर तू। अच्छा, मैं कड़े मारूं सूं? रे डांगर तेरी बाट देखण लाग रे, उनकी कड़े कड़े मारेगा तू? तो माँ, आज टाल हो जागी, थम ही ले आइयो बाजर काट के। क्यां ती मैं, क्यां ती लियाऊं भाई? हैं? अरे स्कूटी पे तू धर ल्यावै, बाइक पे तू धर ल्यावै, मेरे तै सिखा रखी है। तो माँ, आदमी ने एक आधा दिन बाहर भी जाणा पड़ जाया करे, किमे काम भी हो जाया करे। आज तो इतना जरूरी काम है, बस बूझ जाए ना। के जरूरी काम आ गया तन्ने? तो मेरे तै ना बताता, इसे के थारे आपा धापी चाले जा हैं? हैं? बिना बताए किन काम में बड़ रहा तू? माँ तै लुक माँ, न्यू बता। किमे आपा धापी कोनी माँ, अस्पताल में जाके आऊंगा, काल भी गया था और डॉक्टर ने चेकअप करया था, आज वा रिपोर्ट आओगी, वा ठा के लेके आणी मन्ने। शर्म आवै तन्ने? तू के कहण लग रहा अपने थोबड़े तै? अक अस्पताल में जाऊंगा और चेकअप भी करवाया। मेरे तै पूछी थी के तन्ने, मेरे तै पूछी थी के? हरामजादे कुत्ते, मेरी जबान तै बाहर चला रहा तू। जो कहूँ ना, उतनी करया कर तू, समझ में आई? माँ, चाहे जान तै मार दे, घेट्टी में गूठा दे दे, के किमे जहर जहर घोळ के दे दे, मर जाऊंगा, नू तो मरूं कोनी। कै साल हो लिए गेल लागी तन्ने मेरे। या बात तू किस तरह कहण लाग रहा है? अक मैं तेरे गेल लाग रही हूँ? अरे, मन्ने तेरे ते जितना प्यार करे है, तेरी बंदड़ी भी ना करती उतना, ठीक? तू मेरा बेटा है, मन्ने तू पैदा कर रख्या है, और तू आज किस बड़ बोलण लाग रहा? तेरी बहू ने भर रख्या होगा, तो मेरे समझ में आगी सारी बात। माँ, उसने किम्मे कोनी कही बेचारी नै, वा तो नाटै थी। ओहो! मैं खुद अस्पताल में गया हूँ। बेचारी, वा बेचारी होगी, हैं? अरे, 1.5 साल थारे ब्याह नै फूके नै हो गया, ये वा बेचारी होगी, माँ बाप कोन्या के उसके, हैं? माँ, नुए तो तन्ने उस पहलड़ी की गेल दबाई राखी, अर नुए ही भी इसकी। फालतू ना बोले, आड़े चुप हो जा, मैं दबाऊं हूँ। अरे मन्ने तो बालक चाहिए थारे तै, हैं? वो बालक थारे तै पैदा कोना होते, तो फिर अर तू मेडिकल में चेकअप, अरे इस खानदान का बट्टा लगवाओगे के? कित नी जाणा है, कोई रिपोर्ट रिपोर्ट नहीं आओगी। और आगे तै मेरे तै पूछे बगैर कित नहीं चल्या जागा। माँ, बहुत सुन ली तेरी, बहुत मान ली। तन्ने कही ना, वो सारे काम करे। अर जब ए मैं इतना दुखी पाया हूँ, जब पहली वो फैसला ले लेता ना, तो इब ना बालक भी हो जांदे अर सारे काम सही भी हो जांदे। देख लिया बेटा बस, अर ये जो जुबान चालण लाग रही है ना, थारे दोनुआं के भीतर, मेरे दोनों छोरयां के भीतर रांडी बोलै हैं वे, ठीक, वे बबकारै हैं। जब बोल रहे हो आज थम इतना ना रे, थमने नू बेरा है रे, माँ ने पैदा कर रखे और माँ के बेटे होया करें, ठीक, और बेटी होया करें, पर थम तो बहू आए पाछे पराए होगे। माँ, इसी किम्मे भी बात कोनी, तू मन में एक खामखा के बहम ना पाला कर। हाँ, बहम तो मेरा ही हो रहा है। यो बहम क्यूकर काढूं? इन लुगाइयां के गुलाम हो रहे थम। यो बहम काढूं के मैं तो भीतर ते? 24 घंटे हिर फिर की आणी बात उनने के ऊपर। तो अबे दुश्मन कोनी, तेरे स्यामी बोलदी हो, तेरा कहे ना मानदी हो, जब तू उनने कहण जोगी है, अगली 24 घंटे तेरा आगा आगा हांडी जा, माँ या चीज खा ले, माँ ले या चीज पी ले, और फिर भी तू गेल पड़ रही उनके रात दिन। बस, खूब समझ में आगी मेरे तो, खूब जादू टोणा कर रखे मेरे छोरे पे, जो एक बात तले नहीं पड़न देता। लुगाई का तो नाम मैं ले लूं ना, तेरा तो सांप से लोटा छाती पे। तो माँ, तेरी मारी वा तो ना मारी जा, सुन ली, इब रुक जाएगी? हाँ, मन्ने बेरा था, यो दिन मन्ने तावळू ए दिखावैगा, तो मेरी घेटी में गूठा दे दे जब। ना माँ, इस पाप का भागी कोनी बनना मन्ने, जो मैं तेरा घेटी में गूठा देऊंगा। दे देगा बेटा, ना देगा ना तो मन्ने खुद फांसी खा के मरना पड़ेगा, जो थम ये दिन मन्ने दिखा रहे हो, ठीक है? किम्मे कोनी दिखा रे माँ, तेरे भी 16 दिन तावळे आवेंगे, चिंता ना करे। जो बीमारी थी ना, उसका इलाज भी डॉक्टर आज बता देगा। ये जो मन्ने तेरे तै न्यू कह दी ना, तू नहीं जाओगा तो नहीं जाओगा, मानता कोन्या तू मेरी। माँ, माफ करिए, मैं तेरी इस बात ने कती 1% भी स्वीकार ना करूँ, मैं डॉक्टर के जाऊंगा। देख ले तू कि जा, मान जा तू। मेरा ना के के घोल घोल के प्या दिया, जो रांडियां ने अपने कति काबू में कर ली मेरे दोनों छोरे। हरामजादे तो एक बात 70 बार समझा लूं, जब भी समझ में ना आती। नू कही थे रे, यो बाजरा अर गेहूं सै, कीड़ नाल ते जमाया ही हो, पर ना, क्या ते सोचते तो कोन्या ना क्या इन्हें। परे ने मर। की हो गया माँ? पागल तो नहीं हो रही है? चुप रह तू। समझ में आई? धक्के के तुम्हारे तो पैर दाबूं अच्छे। अच्छा। सौ का दूं आ रही भी। इसे तू पैर दाबणी हो ना, तो शुरू में जब मैं नाटी थी ना, जब जावा कोना, ये पाछड़े ठा के ने। अच्छा, मेरे घर से कोई मरता भी हो तो कोन जाण दे माँ कदे भी। मरया पे तो 14 बजाइए, पहले उन्हें मार तो दे जाके। के बात होगी माँ? अगले का जगराता का प्रोग्राम था, चली गई 10 एक दिन खातर, के बिगड़ गया इसमें ऐसा? घणे ना कि मेर में ना सड़े, 10 दिन में नहीं, 15 दिन में आई है बैग ने ठा के ना। और बुलाई किसने थी तू, मन्ने नू बता दे, क्यों आई है पूछड़े ठा के उल्टी? ब्याही आ रही हूँ और कड़े जाऊंगी, दाऊ आऊंगी, बुलाने की क्या जरूरत है? थम कोन बुलाओ 7 साल भी। हाँ तो बढ़िया था ना, 7 साल के 15 साल पड़े घरां टक्के, जब तेरा लागे तेरा माँ बाप तेरा रोक ले ना रोके। तू रे रानी, तेरा तो नू है, बहू थी घर में दूसरी बहू ल्याऊं, तेरी अदला बदली के चक्कर में अपना घर ना देख ले, तन्ने सर पे चढ़ा रखी है, देख कितनी बोल रहा है मेरे स्यामी। अरे डट जा कद्दू सी, कि माँ हाथ ना साथे। माँ। कोन देंदी किसे ने। अड़े रह गया इस घर में, ब्याही आ री से, आगी समझ में? और तन्ने जाना से ना, तू चली जाती सब है। सुखी हो, बूढ़ सुहागण भगवान। हाँ, देख लिया ना मन्ने, ये बेइज्जती के झंडे तन्ने गड़वा रखे इस घर में, माँ। अरे तू कारण से सब क्या है, चुपचाप रहे ना, और तो सारे तेरी इज्जत करे, लेकिन आज या वो बोली से ना तेरे स्यामी, तेरे लखणा, तेरे कर्मा। सारे के सारे ने ताकि मेरे सर पर ना पीसो। हाँ भाई, बोल बेटा। के बात हो गया, मुंह क्यूकर लटका रहा तू? बेटा, के बोल्या डॉक्टर? किम्मे ना रहा। के बात के ना रहा? मेडिकल में तो गया था तू। के बात के सांप सूंघ गया तने? तू नू कहा करदी ना माँ, 24 घंटे या माँ कोन बन सकदी, या माँ कोन बन सकदी। हाँ, तो इब्बी भी कहूँ, हरामजादी कदे बने कोनी। अच्छा, अच्छा। डट जा ना माँ, पूरी बात तो सुन ले पहले अगले की। अरे न बोल लेण दे। इस तै किम्मे ना कहो माँ, इसकी किम्मे गलती कोनी, कमी इसमें कोनी माँ, कमी सारी मेरे में है। इब कोस ले तू किसने कोसेगी? हाँ, हाँ, मन्ने बेरा था, मेरे तो तू कद्दे ते लेवा है, पर नू ना बेरा था अक इसकी रिपोर्ट ना अपनी बना कर मेरे स्यामी पेश करेगा तू। इतना घटिया लिकड़ गया तू। माँ, ये रे कागज, अर नू बता मन्ने झूठ बोल के मिल भी के जाओगा? घटिया यो कोना, एक बात बताऊं, तेरे ये कर्म है। तू तो चुप रह। या तो चुप रह, तेरा टिंगर किंदरा वर्गा हो रहा है, बेशरम, इतना तो डट जा। हरामजादी। इतना जगह मिले तो किते। लिमिट के बोलने लग रही? सही बोल लूं इसने। खराब हो रहा है, डट जा तो। अपनी माँ का मार ले ना तू। क्यों मार ले? क्यों मार ले? हाथ ठा दिया तो माँ का मार ले। तू तो इन लखणा की सै। लखण, डट जा। तेरे लखण दे रे, ये रे तेरे लखण। इन्हें डांट ले। मैं ना बगा दूंगा ना। तू लेके क्यों आया इसने? उसकी बात जो बहू छोड़ी, उसकी आत्मा सताई इसने, आत्मा सताई है बेचारी, ब्याही ने, चाहे किसी ने छोड़ी इसने। ए बेटी, डट जा। एक तो सुन। क्या तो इतनी बोलण लाग रही है? कितनी बार होली खड़ा खड़ा मैं चुप सूं, तो इसका मतलब न्यू सै तेरी जबान ने न्यू खुली छूट मिल जाएगी। आज तई नहीं तेरे आगे बोल्या था, आज तन्ने मजबूर कर दिया हूँ तेरे ऊपर हाथ ठाण। यो छोरा, यो छोरा तेरा ही होगा, इसका तन्ने जरा सा भी दुख कोन्या। इस बात ने तू मजाक में ले रही सै? जा, सारे पड़ोस में ज्यूकर इस बहू की गाया करती, अपने छोरे की, अपनी औलाद की गाइए। जब जाणूंगा तन्ने कितनी साची सै तू, कितनी सुच्ची सै। अरे बेकार, अपने छोरे के आंसू पूछण जोगी कोना हुई तन्ने, इब भी तू तू मैं मैं में लाग रही सै। अरे बिराणी जाई, एक बार चली के गई अपने घर ने, तेरी छाती पर सांप लोट गए अर तू अपने दिनां ने भूल गई। एक एक डेढ़ डेढ़ महीना ती अपने घर ने डट के आया करती, अर इस घर में काम कौन करया करता? या मेरी बूढ़ी, या मेरी बीमार माँ। बेटा, तू दुखी मत ना हो, और कोई बात ना, भगवान ने जो है जिसा करया सै भाई, उसने स्वीकार करना सीखो। आपस में लड़े तै घबराए तै कुछ नहीं होगा। अर जड़े ती रही औलाद की बात, अर तुम हम बालक हो, ठीक है? मेरे अनाथ आश्रम सै, म्हारे हाथां किसे का बालक पल बाबू, मेरी बात सुन, कुलदीप भाई, सुन, मेरे आगे जो भी औलाद होगी ना, उसने गोद ले लेगा। सही कहवै बाबू, बाहर का बालक क्यों ल्यावां? अरे अपना खून तो अपना हो है। अर के हो गया, या विपदा तो म्हारे में भी पड़ सके है। अर बेबे तमन्ना, मैं तो तन्ने भी नू कहूंगी, अपने घरां जिक्रा मत ना करिए, तेरे आदमी की बेइज्जती है। मैं ना करूँ, पर तेरा गुण सान कदे नहीं भूलूं मरते दम तक। के करे, पागल है तू? म्हारे बालकां जिसे हो, हैं? भीड़ पड़ी में हम नहीं काम आवांगे तो कौन आवांगे? चुप हो जा। इसा आदमी भी कोई कोई होवे जो अपनी औलाद दे दे किसे ने। एहसान तो तेरा मानां हां, जो म्हारे घर की इज्जत बचा कर रख ली, वरना मेरी माँ की करनी तो बेशक उड़ा दे यार। तू चुप हो जा बस। देख्या डंकणी, कितनी समझदार बहू सै, देख ले, अपनी औलाद का बलिदान देण नै तैयार सै या। अर तू, तू तो किसे कर्म की कोना, लिपण की ना पोतण की। मन्नै भुगती सै, मेरा ही जी जाणै सै। अब बेटा, चिंता ना कर, सब भगवान भली करेगा। तू क्या सोच रही है? हमने भुंडी ना लगती माँ, तैने उस बहू पर ठोकर मारी ने, वो इन तो बोलना शुरू करया मैंने। मन्ने आगे पड़ी दिख गई थी, मगर जब तू चुप रही ने, तो इस घर तै एक बार तेरा भी जाओगा। वो दिन लड़ना शुरू करया मैंने। सही कहे बेटी, एक बात बता दे तू मन्ने, उम्र में बड्डा होण तै माणस बड्डा हो जाया करे के? बड्डा होण खातर सोच बड्डी करनी पड़या करे। पड़े हुए, गिरे हुए लाचार लोगां ने छाती के ला के जब आदमी बड्डा बण्या करे, गलती बालकां तै हो जा, उन्हें माफ करण तै बड्डा बण्या करे। अपने घर ने बसाया करे, उजाड़या नहीं करे सै। जा, कुलदीप ले जा, जा। अरे बड़ा गंदा लिए भाई बे।